कहीं जात हस का मधु? नहीं माँ, सुबह बस मंदिर गे रहे हूँ। आज अतेक सुग्घर दिखत हस बेटी, कहीं मोर नजर मत लग जाए तोला। सही में का माँ? हाँ बेटी, वैसे तोला एक बात पूछों मधु? हाँ पूछ ना माँ। मैं आजकल के मन ला देखे हूँ बेटी, सास मतलब बहू के चारी चुगली करैया अउ बहू ल परेशान करैया ही समझथे लोगन मन। पर ते ह ना मधु, न कखरो कन मोर बारे में बुरा बोले हस, न मोला कभू उल्टा जवाब दे हस। मोला तो समझ नहीं आय मधु कि मैं पिछले जन्म में का पुण्य के काम करे हूँ कि तोर जैसे बहू के कदम मोर घर पड़िस हे। सच में मधु, एक अच्छा आचरण के बहू ह ना पूरा घर ला खुशी से जगमगा देथे। मोला अतेक बड़े बड़े बात मत बोल ना वो, मोला डर लगथे माँ, कहीं सहन नहीं कर पाहूँ त। अउ कुछु चीज के तारीफ करबे तहन ओला नजर लग ही जथे माँ। अउ मैं नहीं चाहूँ माँ कि हमर रिश्ता में कुछु अनबन हो। अउ सही बोलों त ते हस माँ ये सब खुशी के वजह। मैं दूसर के तो नहीं कहूँ माँ, पर मोर सोच के हिसाब से ते मोला अपन बरसों के संभाले